हेलो, आप सबका मेरा यूट्यूब चैनल में स्वागत है। जैसे कि अभी आप लोग देख सकते हैं, अपने गांव के जंगल में मशरूम खुखरी ढूंढने जा रहा हूँ और देखते हैं कितना मिलता है। और मैं बता दूँ, आज अपना जो ब्लॉग है वो अपने लोकल लैंग्वेज कुड़ुख लैंग्वेज में बनाने का प्रयास करूँगा। तो mainly I will focus to speak in Kurukh, so be continued in my video and watch. जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि नीम एरा सकदर, एन अक्कुन अंड़सका केरकादन एम्है जंगल, जंगल नू एन ओसा बेद्दा बरचकादन, तो एंगा गे पहला पतड़ा ओसा ख़क्खरकी केरकी रई, अदन निमन एददन एकासे ओसा रई। ईद हवे पतड़ा ओसा, इदन ख़ेक्खा ती एन्ने पेसो। कटिक अतख़ा, मतलब, अतख़ा गुट्ठी नू मांडरकी रई, पुराना जो पत्ता रहता है ना, उसमें ऐसा रहता है, तो उसको थोड़ा सा डंडा सा करना पड़ता है। आप लोग देख सकते हैं, ये मेरे को मिल गया दो, और देखते हैं और कितना मिलता है। और एरोत बेद्दोत होले और बग्गे ख़क्खरो, और एकदम बढ़िया अजम दव लग्गी। अदगे नीम हूँ पेसा पेसा मोख़ा सकदर। और एदओन और ख़क्खरो होले। एन इंग्यो गारी गने जंगल बरचकादन, लेकिन एंगन, मतलब, आर आगू उरखर और एन कटी ख़ोख़ा उरखन होले एंगा एथरआ हूँ मा एथरआ नर एका तरा किरिम बिचर मनो। और एन जंगल लबोन बढ़िया से एरा हूँ मल्ला ईरका, एका तरा बेद्दोन और अम्बोर ते करे एकोर चिओर होले एबसरओन कोन जंगल नू। अदगे जल्दी जल्दी एकर की आरिन एन एंगा बेद्दना पड़ारओ, तब आर ही संगे कुद्दोन ओसा गुट्ठी बेद्दोन, महले बेद्दते बेद्दते एसन किरिम ओन एंगा एबसरओन दिम कोन। अदगे जल्दी जल्दी एकादन बाद नू ओसा ख़क्खरओ होले एदओन एकासे ख़क्खरई। ठीक, वीडियो नू बंचका रआ और एरत रआ। एन तेंगदन चिदन। एन ना ओसा बेद्दा गा बरचकन, लेकिन हन्नी क्या बोलते हैं, इन्द्रिइम हनका टुंकी, टुंकी चाहे झोला एन धरआ मा धरचकन, और इंग्यो गार धरचर तो आर एंगा ख़क्खरआ मा ख़क्खरअनर और अदगे एंगा ओसा धरआ गे हन्नी सोड़ा कमना पड़ारओ, अदगे पहले अतख़ा चोखना पड़ारओ, तेकर अदन ओज्जना पड़ारओ। तो एन ओज्जर की, अतख़ा ओज्जर की बद्दी बेद्दादन, तेकर अतख़ा, सोड़ा ओज्जर की अन्नु ओसा धरओन। ठीक, तो एक ठीक अन्ती। नीम एंग्है सोड़न एरा सकदर एकासे रई। और सोड़ा ओज्जना ही गा है, ओ क्या, सोड़ा ओज्जा बलदन, लेकिन ई रई कि एंगा ओसा उइया गे बंचा केरा। एंगा ओरते कुना दिम कुदना पड़ारआ ली, धरी धरी नू कुद्ददन। कोहाँ ओसा गा मा ख़क्खरओ लग्गा ली, लेकिन पतड़ा ओसा अमखी पुरता बेद्दोन तेकर कोन दिम। ठीक, एंग्है ब्लॉग नू कंटिन्यू रआ। और एरा एवंदा बग्गे पेसा ओंगोन। और नेका नेका मोख़ा तुक्का ली होले एम्है पद्दा नू बरके और पेसके पेसा सकदर और एंजॉय नना सकदर मशरूम। ठीक अन्ती आखिरी नू एड़पा अंड़सोन तेकर एदओन एवंदा बग्गे पेतकम। ठीक। केरकम तेकर कटी गुना एन खलाड़ी नू उक्कादन। जे एम कोहाँ ओसा बेद्दा केरकचकम, लेकिन एमा कोहाँ ओसा ख़क्खरा मा ख़क्खरा। इंग्यो एकला ओन्टे एकला इदा, ओन्टे एकला सोना लेखा सोना मला, सोना लेखा ओसा पितकिचा, ओन्टे एकला कोहाँ ओसा नीम एरा सकदर इदा। और इंग्यो पतड़ा ओसा मा मुखी, तो अदगे तंग्है बटा एक छोटे गुना कोहाँ ओसा ख़क्खरकी रई। और इंग्यो गार एड़पा किरिम बिच्चर, एन कटी खड़दका केरकन ख़ने, खड़दकन केरकन ख़ने उक्कन आड़ी नू। और एन्दा एंग्है तबियत थोड़ा सा खराब रई, तो एंग्है आवाज हूँ थोड़ा चेंज चेंज बेसे मेंदरआ ली मनो। तो और बआ चाहदन कि अगर निम्मा एंग्है कुँड़ुख़ वीडियो बढ़िया लग्गिया होले एंगन कमेंट बॉक्स नू तेंगके कि वीडियो बढ़िया लग्गिया होले कुँड़ुख़ नुम ब्लॉग कमआ और कुँड़ुख़ नुम एन कंटिन्यू ननोन। तो एन हूँ कुँड़ुख़ ब्लॉग कमना चाहदन, ताकि इन्नेला ता जो युवा आलर जो रअनर ना, आर युवा और ख़द्दर गुट्ठी, आर नम्है कुँड़ुख़ कत्थन भुलरआ दिम कालनर। अदगे एन हूँ बढ़िया से गा बलदन, लेकिन एंगा जो अख़दन अदन कटी कटी एंग्है वीडियो ती अगर एरर की आर सिखरओर होले एंग्है, मतलब, सिखरओर होले आर ही दिम बढ़िया, ताकि नम्है जो कुँड़ुख़ लैंग्वेज रई, कुँड़ुख़ कत्था रई, और नम्है जो संस्कृति गुट्ठी रई, अदन बढ़िया से एरर की, सिखरअर की, मतलब, अदन, क्या बोलते हैं, अदन फॉलो ननर की, अदन हमेशा बरकरार उइयर की, उइयोर अदगे एंग्है प्रयास रओ। और बढ़िया लग्गिया होले प्लीज लाइक, कमेंट और शेयर और सब्सक्राइब ननके और एन्नेम प्यार एदते रअके जैसे पहले एदकर। धन्यवाद। बाय बाय।